आई भैया श्री सप्तचंडी महायज्ञ के आयोजन कइल गइल बा ग्राम सरिस्तापुर पोस्ट धनौती जिला सीवान बिहार। जौन की जल यात्रा तारीख 2/5/2022 के निश्चित कइल गइल बा। रउरा सब भक्तगण से निवेदन बा कि ज्यादा से ज्यादा संख्या में जग स्थल पर पहुंच के आज यज्ञ के सफल बनाई। धन्यवाद। ओम जयंती मंगला काली भद्र काली कपालिनी दुर्गे क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। प्रेम से बोली दुर्गा जी मैया की जय। म्यूजिक बाय आर.के. एन.के. राजा। तेरे पर सवार होके आओ ए भवानी मई हमरा गावे। तेरे पर सवार होके आओ ए भवानी मई हमरा गावे। तनी दर्शन देखाओ मई हमरा गावे। तनी दर्शन देखाओ मई हमरा गावे। तेरे पर सवार होके आओ ए भवानी मई हमरा गावे। तेरे पर सवार होके आओ ए भवानी मई हमरा गावे। तनी दर्शन देखाओ मई हमरा गावे। तनी दर्शन देखाओ मई हमरा गावे। आई भैया श्री सप्तचंडी महायज्ञ के आयोजन कइल गइल बा ग्राम सरिस्तापुर पोस्ट धनौती जिला सीवान बिहार। जौन की जल यात्रा तारीख 2/5/2022 के निश्चित कइल गइल बा। रउरा सब भक्तगण से निवेदन बा म्यूजिक बाय कि ज्यादा से ज्यादा संख्या में जग स्थल पर पहुंची आज यज्ञ के सफल बनाई। नारियल मंगौले पानी अड़हुल के फूल हो। माफ करी हमाई जवन होई हमसे भूल हो। माफ करी हमाई जवन होई हमसे भूल हो। ध्यान दें जग स्थल पर कथा प्रवचन एवं झूला मनोरंजन के भी व्यवस्था कइल गइल बा। भारी से भारी संख्या में पहुंच के जग के सफल बनाई। आ माता रानी के जग में शामिल होकर पुण्य के भागी बने। नारियल मंगौले पानी अड़हुल के फूल हो। माफ करी हमाई जवन होई हमसे भूल हो। सरदा साजा के हम नेवता भेजवनी ए भवानी माई। सरदा साजा के हम नेवता भेजवनी ए भवानी माई। तनी हमरो गावे आई तू ए भवानी माई। तनी हमरो गावे आई तू ए भवानी माई। आई भैया श्री सप्तचंडी महायज्ञ के आयोजन कइल गइल बा ग्राम सरिस्तापुर पोस्ट धनौती जिला सीवान बिहार। जौन की जल यात्रा तारीख 2/5/2022 के निश्चित कइल गइल बा। रउरा सब भक्तगण से निवेदन बा म्यूजिक कि बाय ज्यादा से ज्यादा आर.के. संख्या में राजा। जग स्थल पर पहुंची आज यज्ञ के सफल बनाई। सुनिले की माई का तो पढ़ाऊ दानी
भगतन पर दया कर माई महारानी। ध्यान दें, जगह स्थल पर कथा प्रवचन एवं झूला मनोरंजन के भी व्यवस्था कई गई बा। भारी से भारी संख्या में पहुंच के जग के सफल बनाई आ माता रानी के जग में शामिल होकर पुण्य के भागी बने। सुनिले की माई का तो हो बड़ा दानी, भगतन पर दया करो माई महारानी। प्रेम पूजरिया से पचरा गवाई ए भवानी माई। प्रेम पूजरिया से पचरा गवाई ए भवानी माई। तनी हमरो गावे ए भवानी माई। तनी हमरो गावे ए भवानी माई। पर सवार होके आवे भवानी माई हमरा गावे। सिर पर सवार होके आवे भवानी माई हमरा गावे। तनी दर्शन देखावो माई हमरा गावे। तनी दर्शन देखावो माई हमरा गावे। सिर पर सवार होके आवो ए भवानी माई हमरा गावे। सिर पर सवार होके आवो ए भवानी माई हमरा गावे। तनी दर्शन देखावो माई हमरा गावे। तनी दर्शन देखावो माई हमरा गावे। आई भैया श्री सप्तचंडी महायज्ञ के आयोजन कईल गईल बा ग्राम श्रीस्तापुर पोस्ट धनौती जिला सीवान बिहार। जौन की जल यात्रा तारीख 2/5/2022 के निश्चित कईल गईल बा। रउरा सब भक्तगण से निवेदन बा कि ज्यादा से ज्यादा संख्या में जग स्थल पर पहुंच के आज यज्ञ के सफल बनाई।